अरे देख ले, अतका दिन ले रायपुर राजू ल फोन करे हे कि बाबू मैं आवत हूँ, अइसे कहिके। अरे जब ले मैं फोन उठाय हूँ ना, तब ले मोला अइसे लगत हे, बेटा आ जातिस त एक नजर देख लेतेंव। अतके आशा लगे हे बेटा, उहाँ जाके मोर ख्याल भुला गेस राजू, कोई सोर संदेश नहीं लेस बेटा, मर हर जाते कोई सोर पता नहीं पाते। आ जा बेटा, एक नजर देख लूँ। का बतावंव संगवारी रे, मोला सुरता बना रे। संगवारी रे, मोला सुरता बना रे। सुरता बना रे। बाप रे बाबू। कौन राजू? हाँ बाबू। हाय बेटा राजू। त देखा भरोत बाबू। हाँ बाबू। अरे उहाँ ते गे हस ना। हाँ। कोई सोर संदेश नहीं लेस बेटा। मैं तो इसलिए बार बार बोले हँव बाबू, आप ला छोड़ के पढ़े नहीं आँव कहिके। बाबू, तें मोला पढ़ाय भेजे रथस, ये अच्छा बात नो हे बाबू। का बताहूँ बेटा? हाँ। अरे गौंटिया कुमार के मारे मैं कोई डहर जा सकत हों, ना कोई डहर आ सकत हों। मैं जब ले फोन उठाय हँव, मैं तोर रास्ता जोहत हों बेटा। बाबू जब देखी मैं। तोला गाँव के गौंटिया मारिस बाबू, ये गाँव के पंच परमेश्वर होथे, जाके गाँव में पंचायती कराना रिहिस बाबू। का बताहूँ बेटा? हाँ बाबू। आके बात ला कोतवाल ला बताएँव। हाँ। ते गरीब दास मैं एक झन बात ला का बताहूँ? गाँव के सियान मन ला सकेल लेथन, बात ला बता देबे किहिस। हाँ। आइस बैठक में सियान मन बेटा। हाँ। गौंटिया पैसा दे दिस सियान मन ला। पैसा झोंकिन सियान मन बात ला बहका दिस राजू। कहि दिन के गरीब दास, आज तोला गौंटिया मारही। हाँ। बिना फालतू मारपीट के इल्जाम लगावत हस। हाँ। अरे अतका जन गौंटिया बदनाम करत हस, तोला गौंटिया नहीं मारे बाबू। तैं जा अपन घर कहिके, अपन अपन घर चल दिस बाबू। ये गाँव सियान मन भले पैसा के लालच में दलाल बेईमान बन सकथे बाबू। बाबू, लेकिन तोला जाके वहाँ रिपोर्ट लिखाना रिहिस बाबू। हाँ, थाना बात राजू। हाँ बाबू। का बताहूँ बेटा? अरे कोतवाल कथे गरीब दास, हमर गाँव सियान मन कोई नहीं सुनिस। हाँ। चल जाबो थाना कहिके ले गे राजू। आप ला अच्छा बात ला बोलिस बाबू कोटवार ह। आइस पुलिस वाले गाँव में। हाँ। अरे गौंटिया का लिस का दिस का पता बेटा। हाँ। पुलिस वाले कहि दिस गरीब दास, आज तें गौंटिया ऊपर मारपीट के इल्जाम लगावत हस। हाँ। अरे जानथस, रास्ता निकलत में लोग सलाम करथे, नमस्कार करथे। हाँ। आव आदर व्यवहार देथे, आज गौंटिया मारपीट के इल्जाम में फंसावत हस। हाँ। अरे तोला नहीं मारे तैं जा, अइसे कहिके दू चार सोटा लगिस, पुलिस वाले जा कहिके खेदार दिस राजू। पुलिस वाले तोला मार दिस। हाँ रे। मैं तो सोचे रहेंव बाबू, अरे जे देश में आजाद हवे, आज भी हो आजाद रही बाबू, लेकिन मैं जानो कि बाबू आज अइसे घुसखोर होही हमर देश में। राजू। हाँ। देख बेटा। हाँ। मैं ये कहत रहेंव। हाँ। कि देख, आज तें अतका दिन में रायपुर ले पढ़ के आवत हस। हाँ बाबू। तोर पढ़ाई लिखाई का हाल चाल हे बेटा? बाबू, मैं वहाँ भी बैंक मैनेजर के फार्म भरे बाबू, लेकिन साहब मन डोनेशन मांगथे बाबू। साहब मन डोनेशन मांगथे? हाँ बाबू। ये डोनेशन का चीज होथे गा? बाबू, हमर पास 1 एकड़ जमीन हे, ओला बेचबो पर भी से नौकरी पूर्ति नहीं हो सके बाबू। राजू, हाँ। मैं तोर बात ला समझथों बेटा। हाँ। तैं कहत हस कि बाबू, आज पैसा देबो त आज मोर नौकरी लगही। हाँ बाबू। मैं गरीब आदमी बेटा। हाँ बाबू। तोर पढ़ाई लिखाई पूर्ति करे हूँ। हाँ। ये पूर्ति नहीं कर सकों राजू, मैं तोला नौकरी नहीं लगा सकों बेटा। हाँ बाबू। मैं चाहत रहेंव गरीब के लइका कोनो बर नौकरी लग जाए, जीवन सुधर जाही कहिके। हाँ। अरे तोर किस्मत में नहीं हे, मैं का करहूँ बेटा? नहीं हे बाबू। पढ़ाई लिखाई चक्कर ला छोड़, ई धरती माता के सेवा कर बेटा, ई तोर भलाई हे। हाँ बाबू। देखत हस, महीना 15 दिन होगे कोठा में भैंसा बंधाय हे। हाँ। ओला धोवत हँव, मांजत हँव, कांदी पैरा भूसा कुछ नहीं दे हँव बेटा। हाँ बाबू। एक काम कर, कोठा में भैंसा बंधाय हे, ढील के ले जा तरिया में, धो मांज के ला दे कोठा में। तैं चिंता मत कर बाबू, मैं जल्दी से धो के लात हँव। जा बेटा। चल, चलना चाहिए, काबर कॉलेज में वादा करके आय हँव। अरे गाँव तरिया नहीं होगी, चलना चाहिए। तोर अगोरा म, तोर अगोरा म। जात हंव तरिया, तैं घर म रहिबे बेटिया। कहाँ जात हस? ये दे बेटी, तोर बाबू दिल्ली जाहूं कहे, तोर धोती ल मैं कांच के आ जाहूं कहिके जात हंव बेटी, तोर बाबू के। दे न दाई, मैं कांच के ला दूं दूध, तैं कहाँ जाबे सियान आदमी, अतेक घाम में वो? लेकिन जल्दी आ जाबे गीता। हाँ दाई, मैं जल्दी आहूं। हाँ बेटी, ले जा। हाँ। जान है राधा, तुम पे कुर्बान है राधा, रह ना सकूं मैं तेरे बिन। अरे मेरी जान है राधा, तुम पे कुर्बान है राधा, जी ना सकूं मैं तेरे बिन। अरे पगली। काय? अरे अभी आवत हस? हम तो बिक्कट बेर के आन भई, हाँ। अरे मैं कब के आके तोर रास्ता जोहत हंव। अइसे? हाँ। सुनथस राजू? हाँ, का बात हे? मैं एक मंदिर हूँ, तुम उसकी मूरत हो। सुनथस? हाँ। मैं एक मंदिर हूँ, तुम उसकी मूरत हो। भगवान की कसम राजू, तुम बहुत खूबसूरत हो। ओ मेरे जानेमन, अरे हजार तारों में से सिर्फ तुम एक सितारे हो। सुनथस? अरे हजार तारों में से सिर्फ तुम एक सितारे हो। भगवान की कसम मेरे जानम, तुम सदा के लिए हमारे हो। अइसे? हाँ। भुला थोरे जाबे। अरे राजू, कभी भुला सकते पगली? अगर भुला जाबे भैया, हाँ। त जीते जियत मर जाहूं। अइसे का? हाँ। अइसे मत सोच पगली। मर जाहूं राजा, तोरे प्यार मा। मर जाऊंगा तोर इंतजार मा। मर जाऊं राजा तोर प्यार मा, मर जाऊं राजा तोर प्यार मा। ओ, मर जाऊं राजा तोर प्यार मा, मर जाऊं राजा तोर प्यार मा। दिल हा मोर धड़कत रहिथे, आँखी मोर फरकत रहिथे। दिल हा मोर धड़कत रहिथे, आँखी मोर फरकत रहिथे। आँखी मोर होगे अंधियार, मर जाहूं, मर जाहूं राजा तोर प्यार मा, मर जाहूं राजा इंतजार मा। ओ, मर जाहूं राजा तोर प्यार मा, मर जाहूं राजा इंतजार मा। अरे काखर भैंसा गौटिया खेत में चरत रे? ये मन कतेक बेर के घुमा के इही मेर मरत हे रे। जाता हो तरिया देखथव कोकड़ा, जाता हो तरिया जा देखथव कोकड़ा, वहाँ रे श्री देवी ददे प्रेम चोपड़ा हरे। इश्क और प्यार का, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए। ए पगली, काय? लेकिन तू नाम नहीं बताए। गीता। क्या सुघर नाम है गीता। आधी रात ढल चुकी है, चांदनी जवां है, आइए गरीब आकर गले से लगाइए। आधी रात ढल चुकी है, चांदनी जवां है, आइए गरीब आकर गले से लगाइए। जीना बेकरार का, जीना बेकरार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए। ए गीता। काय? लेकिन गीता, प्यार के लिए कोई खत लिखना पड़ता है गीता, उसमें बाप का नाम जरूर रहता है गीता। ओला तो अमीर चंद गौंटिया कथे। का कथे? अमीर चंद गौंटिया। वाह रे गौंटिया, अरे वही गौंटिया जो आज मोर बाप ला मार मार के सत्यानाश रखे हवय। गांव से लेकर थाना तक के गौंटिया जे पर सम्मान के रखे हवय। ना जाने गौंटिया जान पाही तो आज महूं जान सहित मार सकथे। तुही मन ला राखत हंव बाबू, 6 महीना हो गे रे। रोड के तीरे तीर बमरी के रवाई हे, रोड के तीरे तीर बमरी के रवाई हे। अउ ये टूरी टूरा प्यार चले ना, कोतवाल हे, खेलना गवाही हे। ए गीता! काय? तोर बाबूजी मोर बाप ला मार मार के सत्यानाश कर दे हे गीता। ओमे का हे, तोर बाबू कुछ गलती करिस होही त हमर बाबू मार दिस। आज तक के मोर बाबूजी कोई प्रकार से गलती नहीं कर सके हमर बाबू बिना गलती के नहीं मारे। आज के बाद राजू भैया गीता। ये का बोलत हस राजू? मैं सही बोलत हूँ गीता। मैं तोला ओ दिन बोले हंव राजू। हाँ। ये आजकल के लड़का मन धोखादार होथे कहिके। लेकिन मैं नहीं जानों गीता, वो घमंडी अमीर चंद लड़की की। सुनथस राजू? हाँ। तैं तो मोर से प्यार करस ना राजू। हाँ। लेकिन मोर बाप के बदल मोर ऊपर ताड़थस राजू। ए गीता। सुनथस? हाँ। मैंने भी प्यार किया तो हाय अच्छा क्या निकला। हाँ, हाँ, सुनाइए। ध्यान लगा के सुन लेना राजू। हाँ। मैंने भी प्यार किया तो हाय अच्छा क्या निकला, मैं अपना समझा बेवफा निकला राजू। गीता, अरे बेवफा को वफा मिलती नहीं, दर्द मिलता है सीने पे दवा मिलती नहीं। मैं जब जाहूं तोरे बर जाहूं राजू। राजू कोई शर्त नहीं जाए गीता। भले मैं मर जाऊं राजू, जाहूं तोरे बर। मोला कोई मतलब नहीं है गीता। एक दिन पछताना पड़ जाही राजू। अरे राजू, कोई मतलब नहीं है गीता। नहीं लेगा? हाँ। सुनथस? हाँ। आज नहीं काली तोला दया आही रे। राजू दया? ध्यान लगा के सुन ले ना राजू। हाँ, हाँ। आज नहीं काली तोला दया आही रे। हाँ। सुरता कर कर के रोबे राजू, जे दिन तोला मोर मया आही रे। ए गीता, राजू कोई मोम नो हे गीता, जे मैं माचिस के तिल्ली जले से। मैं जब जाहूं तोरे बर जाहूं राजू। राजू कोई शर्त नहीं है गीता। नहीं लेगा? हाँ। बदनाम। हो गेंव बइहा रे। वाह रे रईस के औलाद। ले जा राजू। मोला कोई मतलब नहीं गीता तोर से। बदनाम हो गेंव बइहा रे। मोला कोई मतलब नहीं गीता। तोर मया मोर बर बदनाम हो गेंव। बदनाम हो गेंव बइहा रे। मोला तोर से कोई मतलब नहीं गीता। बदनाम हो गेंव बइहा रे। तोर मया मोर बर बदनाम हो गे। तोर मया मोर बर बदनाम हो गे। बदनाम हो गे बइहा रे। बदनाम हो गे बइहा रे। तोर मया मोर बर बदनाम हो गे। तोर मया मोर बर बदनाम हो गे। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। मोला तोर से कोई मतलब नहीं गीता। ऐसे घमंडी लगी इसमें कोई मतलब नहीं। ला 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 ला, ला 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 ला। ला, ला मोर धोती बंगालिन, मैं जल्दी दिल्ली निकलहूँ दे। ये दे बहिनी, ये लइका मोला मार गारी खवाही वो हा। तेन म कोनो काज चलता हा, जल्दी आ जाबे बेटी, तालाब ले कहिके। गौंटिया। तैं का बोलथस गली बाहर निकल के? गीता हा वो तोर धोती बंगालिन धर के तालाब गे हे, अउ अभी लइका हा नइ आवत हे, चल ना खोज के आ जाथन। ले बता। नहीं वो? हैं? लइका तरिया भेज के घर में राज करत हो? कहे हा झन जा बेटी, कहे मैं नहीं दाई, मैं जात हँव, नहा खोर के आ जाहूँ, आन लूँ बाबू धोती काज के, कितना ले जा बेटी कहि पाओ। कते तरिया गे हो? ये दे आगू तरिया म हवय वो, चल जा। चल तो जल्दी चल। चल। अबे गीता! अरे दादा रे, अरे दादा रे, अरे दादा रे, फोकला फेंका गे दादा। अरे गौंटिया! काय गौंटिया? हाँ, हाँ, तोर चाल ला जाने रे अब। ले। एखर घर म एक लइका के महतारी होगे बहिनी, लेकिन मोर चाल ला नइ जाने रहिसे। ये दे आज तरिया मोर चाल ला जानत हे। त का होगे तेमा? नहीं, तोला बने लागत हे, मोला मरवात हस त। कहीं आ कोनो मारही तोला गौंटिया। एक बार के पर्दा फेंका गे। देखा कोन मेर ला मारे? ये तो देख, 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 देख। ये देख। हाय हाँ, सही गौंटिया चक चक ले उकल गे हे ओ। नहीं, तोला बने लागत हे। तोही भला नइ मारे हे। अब काला मारे? जतका पन तोला मारे हे, ओतके पन महूँ ल मारे हे गौंटिया। चुप! ईमान गाऊ, ये ले देख तो। ये ले देख तो। ये तो। मारे तने तने मेर ला मारथे। अच्छा। जा दुकान। काबर? बोरोप्लस लाबे। मैं दुकान उकान नहीं जाँव, लइका कहाँ तेला चल खोज। अभी खोज। देख तो वो। काय? गीता? ये गीता? हमार करेजा बेटी हो। त का हालत ला बना ले बेटी। आहा! तैं मोला का चुप कराथस ओ? तैं मोला का चुप कराथस? अच्छा। जतका मया रथे लइका मन बर, महतारी मन ला रहिथे, बाप मन ला का मया रहिथे रे? नहीं मारा मैं। अरे मारबे रे। का तैं मोला लाठी बेड़गा मारथस ओ? नहीं मारा मैं। लाले गाँव बस्ती मांग के साबर मार गौठनिन के पीठ ला ताकि चाक चाक उकला। नहीं मारा मैं। तुमन काबर झगड़ा होत हो? तुमन काबर झगड़ा होत हो? बने आगे दादा। बने आगे दादा, का होगे? मोर लइका ल बचा ले बाबू। बाछी वा, बाछी, चुप। तरिया म का खाए? केला खाए। का पिए हे? गुपचुप पानी। मैं नहीं जानँव बाबू। त तैं का जानबे वो खाए केला? मोर लइका ल बचा ले गुरु। बाछी, बाछी, चुप। ए कोटवार। तुमन इही में रहा, मैं बैगा बला। तैं तुरंत ला बैगा बला। बला के जल्दी से रहा। हाँ भाई, जल्दी जा। ए बैगा! ए बैगा! काहिन जो बैगा, काहिन का चिल्लाथस ना जो? हाँ, त लइका ला कइसन इलाज करथव वो? लइका ला सुता दे जो बैगा, मैं लइका ला छावा ला ले आके सुता दे हूँ। हाँ, त छोटे छावा काहन बर रोथे वो? ना तो जानस काहिन का रोथे तेला। काहन बर रोथे रे बैगा? गोइहा खाबो दाई, गोइहा खाबो कहिके घूम घूम के रोथे वो छोटे छावा। हाँ, त सुजगा ला धरे हो सुन लाई जो। धरे हो जो, तोरे कब तू जात रहूं खोजे ला कच्ची कच्चल दे थता ते। तब जाबो। बस नहीं जाबो। पड़ जाबो। राम राम बैगा महाराज। राम राम रे दाऊ। कोन गाँव रहिथो? ही मन हरे दाऊ। हाँ, हाँ, तुमन हा। हमन एकला अम्मा बोतल पानी रुच रुचि कौहा घानी खूंटा अंदर के भीतरी में रथन रे दाऊ। अच्छा बात हे महाराज, हमर गाँव में एक झन टूरी बइहा गे। ये बहुत दूर पड़थे, बालाघाट जिला पड़थे रे दाऊ। हाँ, हमर गाँव में एक झन टूरी बइहा गे, जाबे महाराज? अब दवा ला धरे हे धुन नहीं, बैगिन पूछ लेथंव। ले पूछ ले। ए बैगिन। का हुई जो बैगा? ओ शकरकंद कांदा, मुसरकंद कांदा धरेस नहीं वो? कैसे भुला जाऊं जो दवाई गोटिया में, कैसे भुला जाऊं? धरे हंव तो शकरकंद कांदा, मुसरकंद कांदा ला। धरे हा कहात हे दाऊ। त चल बैगा महाराज। कैसे बैगिन जाबो? जाबो जो, छावान भूखाई ना जाबो। अउ उल्टा पुल्टा दवा ला जोगबो जो। जोगबो जो। जाबो? जाबो। ए डोंगरी में जाबो, चार दिन तो खाबो, ये मोर गाँव हे। डोंगरी में जाबो, चार दिन खाबो, ए डोंगरी में जाबो, चार दिन खाबो, ये मोर गाँव हे। ये दे बैगा महाराज, अउ ये दे घर के ओ सियान हे। बैगा महाराज। हाँ। बने आगे बैगा महाराज, मोर बेटी बही पगली हो गे बैगा महाराज। ठीक हे रे दाऊ, हमन तो जागर बैठे के बैगा नोहन रे। ता? हाँ, हमन जागर बैठे के बैगा रे दाऊ। हाँ। हाथ नारी छुए के बाद। ए बैगिन। काहे जो बैगा? अच्छा से जागर बैठबे, बता दे। अच्छा से बैठ जो। अबे जागो भवानी सा, बाजी ना, अबे जागो भवानी सा, बाजी ना, अबे जागो भवानी सा, बाजी ना, अबे जागो भवानी सा, बाजी ना। एक हाथ में भाला बरछी, एक हाथ तलवार। एक हाथ में भाला बरछी, एक हाथ तलवार। राजा काला रूप हे बाबा, फूल के पहिरे हार। राजा काला रूप हे बाबा, फूल के पहिरे हार। अब जागो भवानी सारा, पापी ला मार के आना हे दाई। अब जागो भवानी सारा, पापी ला मार के आना हे दाई। ए रे साले बैगिन। काहिन जो बैगा? साले मंतर ल भुलवा के जागर बिठारथस। मंतर ल मैं भुलवा हों जो बैगा, मंतर ल मैं भुलवा हों नी। हाँ, तो तोर डौका भुलवाइस हे जो। तो ते मोर काहे ना जो बैगा, ते मोर काहे ना? आखिर से टिके हम बैगा दारू भट्ठी में, हाँ। एक छाक दे तो जो बैगा, एक छाक दे तो जो बैगा, हम काहिन कहा जो। नहीं बैगिन, नहीं बैगिन। दारू ल पीबे त हम ना से चढ़ी त मंतर कोन जो पढ़ी बैगिन कहा था? मंतर पढ़ा के बड़े करके जाहूँ मैं, हाँ। ए बैगिन। काहे ना? साले अबे टूरी बर सिन सिन पट पट मंतर नहीं करवाहूँ, महूँ ना दल बैगन। काय काय सिन सिन पट पट करावे, काय काय सिन सिन पट पट करवावे, जतना करो तन झिक का बैगिन। ए बैगिन। काहे ना? साले झिक के धसा दहूँ टंगिया ल। देखे तो धसइया, देखे हाँ। साले ज्यादा लगाबे त गीत गा दहूँ रे। काहिन गीत गाबे, काहिन गीत गाबे ते, काहिन गीत गाबे ते मोला? सीधा मैं नाव धरवात हूँ टूरी के रे। धरवा, धरवा। ये रे दाऊ, हाँ। ध्यान से सुनबे, अब मैं नाव ला धरवात हूँ। हमन ला लई ले त साले डौकी डौका झगड़ा होता तुमन के। धरवा जल्दी। ये साले बैगिन मंतर ल भुलवा के जागर बिठारथे रे दाऊ। दूसरा बैगिन बना ले बैगा महाराज, अच्छा नहीं। सीधा नाव ला धरवात हूँ रे। धरवा। कैसे करथे बैगिन? मंतर ला चालू करथे नी कोतवाल, बैगा हन। हाँ। तो छाती अउ नाव ला हुत की हन जाथे जो। ये रे दाऊ। हाँ। अब देखबे, मैं नाव धरे के मंतर पढ़थों। पढ़, पढ़। सीट ले सिलहाटी, बुक ले बिचारपुर, भैंसा मुड़ी सिंगारपुर, लाली कांदा डोमा टूला, दू झन डौकी। कैसा डोमा? राजू, ए मोर राजू। हाँ, हाँ, राजू, राजू कहाथे, एक बेर पढ़ो, पढ़ो, पढ़ो। जल्दी पढ़। सीट ले सिलहाटी, बुक ले बिचारपुर, भैंसा मुड़ी सिंगारपुर, लाली कांदा डोमा टोला, दू झन डौकी दर्शन। ए मोर राजू, ए मोर राजू। तोरे नाम हे का कोतवाल, टूरी राजू, राजू के धर धर के झींकथे जो तोला। अब बैठा ला। तोला तो छींक बसे काहीं ना देखत, गाँव बस्ती की धर धर के झींकथे, संदे में बस्ती में तोर बदनाम हो। अउ तोर नहीं हो बदनाम। ए रे राव, हाँ। काखर नाम लेवत हे? राजू, राजू कहाथे। हाँ, तो राजू नाम के टूरा सन। हाँ। ये टूरी के शादी करे लगही रे दाऊ। अउ शादी नहीं होई त? शादी कहूँ नहीं होई ते गाँव में टूरी बाहरी धर के बमचिक, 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 बमचिक करही। त शादी के होत ले ला दवा देत हरे। दवा दे दे बैगा महाराज। ए बैगे। काहिन जो बैगा? वो शकरकंद कांदा, मुसरकंद कांदा ला दे तो वो। ले ना जो बैगा, शकरकंद कांदा, मुसरकंद कांदा ला। ए रे दाऊ। हाँ। ये कांदा के नाव हे शकरकंद कांदा रे। एकर शकरकंद कांदा। ये टूरी ला दू चानी खवाबे रे दाऊ। दू चानी। अब ये कांदा के नाव हे मुसरकंद कांदा रे। एकर मुसरकंद कांदा। ये टूरी ला तीन चानी खवाबे रे दाऊ। हाँ। शकरकंद कांदा, मुसरकंद कांदा, टूरी ला पांच चानी खवाबे रे दाऊ। ए गौंटनिन। का कोतवाल? आना तो टूरी कांदा ल खाही। कैसे गोठियाथस बाबू? कैसे गोठियाथस? ये पैसा कांदा के गोठियाथे। ये धर। हाँ। ये हा शकरकंद कांदा हे। ये शकरकंद कांदा हे? हाँ, दू चानी। हाँ। अउ ये दे हा मुसरकंद कांदा हे। एला के चानी बाबू? तीन चानी। दोनों पांच चानी बनाहूँ। हाँ। पानी संग खवाहूँ कि गोरस मा बाबू? सूखा चगल चगल के खाही। ये बाबू, मोर लइका सूखा लील जाही कांदा ला। अइसने करके खाही। हाँ बाबू, लेकिन बने हो जाथे। अउ तोरो गोड़ हाथ पिरात होही, तहूँ कांदा ल खाबे। चल बेटी, कितना ये दे बैगा कांदा दे बेटी, ध्यान लगा खाबे बेटी, बने होबे। जा टूरी, अब कांदा ल खाबे। टूरी कांदा ल खाही दादा, बैगा दे। ए बैगे। काहिन जो बैगा? चल सकार होत ले कमर रोत हे वो। जाबो जो भूखा गई हे छवा मन। जांच ले लगी। बस नहीं जाबो। ए भगाबो पल्ला का वो जांगिरिया बाबा मदई बोल। कल भगाबो पल्ला जांगिरिया बाबा मदई बोल। चल भाई रे। ए गौंटिया, ए गौंटिया, तोर टूरी हो गे प्रेम रोग। वो राजू राजू कहाथे, जब तक के राजू के साथ शादी नहीं होही, तब तक के तोर टूरी ही ना बमचिक बमचिक करही कहे बैगा। ए राजू कोने कोटवार? वही 5 साल के ऊपर तुमन डोली खार में झगड़ा हो रहे हो गरीब दास। हाँ। ओकरे लड़का के नाम हे राजू, ओकरे संग तोला शादी करे लगही। वाह रे गरीब दास, तैं अच्छा काम नहीं करे गरीब दास। कहे के मतलब मैं तोर पर असमर्थ हो गया। ए कोटवार। हाँ। गरीब दास घर में एको बार गे नहीं हंव। हाँ। आज तक से कहूँ ओखर संग झगड़ा मार जाए, बीच में कोन खड़ा हो, चल ना यार, मोला वहां तक साथ दे दे भाई। ले बिल्कुल मैं बलात हंव। ए गरीब दास, ए डोकरा। तोर टूरा कहाँ हे गरीब दास? घर में हवे दादा। बला ओला। ए राजू। जल्दी आ बे। कैसे, का बात हे दादा? का बात हे, का था? गौंटिया ल पूछ ना। का बात हे बाबू? गौंटिया काबर आथे ला पूछ। का बात हे गौंटिया दादा? राजू। हाँ गौंटिया। मोर बेटी गीता जानथस राजू? गौंटिया दादा, मैं तो आपकी लड़की देखे भी नहीं गौंटिया। आप मन का बोलथो? वाह, खींच के झापड़ मारते साले ना। भक्क ले आँखी बर जातिस अभी। ले बता, अब के लड़की देखे नहीं हे, पहिचानत नहीं हे, इसके थे गरीबदास। हाँ गा, क्या? तोर लड़का खुद बोलथे, अब के लड़की देखे नहीं हे, पहिचाने नहीं हे, इसके के। मैं बोल दूँ, बात ह जादा बिगड़ जाही, एला तैं भुलिया के दुलार के पूछ, अगर तोर से नहीं बनही, त एला मैं बता दूँ, लेकिन तैं पूछे तोर फर्ज बनथे गरीबदास। ठीक हे गौंटिया। अरे तैं पूछे बर कहत हस। हाँ। अरे बात ला मैं का पूछहूँ, का बताही? एला बताही कोतवाल ला पूछे, कोतवाल। ए कोतवाल। ए दे, अभी तो 1 मिनट नहीं होय बइठे नहीं हँव। एक एक कन बर कोतवाल गो पूरा पागल हो जाबे। काम थानेदार आही तभो कोतवाल, पटवारी आही तभो कोतवाल, गाँव बैठक होही तभो कोतवाल, कखरो घर लइका होही तभो कोतवाल। अरे बताओ, जेकर काम हे वो जरूरत हे खोजत जाथे। अरे लिखवाए बर तोला खोजत जाथे। हाँ। अब तैं कहत हस गौंटिया आने हे घर म। हाँ। गौंटिया का कहत हे सुनत हस? हाँ। कि राजू अउ गीता के प्यार हो गे। हो गे। ये बात ला हमन का जानबो दादा? ये बात सही हे का नहीं हे? ओला राजू पूछ, ओला पूछे बर कहे, मैं का पूछिहूँ तोला बताही दे। ले ठीक हे। चल बे कोटवार। चल कोटवार। चल। ए, तैं कहाँ पढ़थस रे? मैं कोटवार था। हाँ। रायपुर के राजकुमार कॉलेज में पढ़थों कोटवार। मोरो लड़का पढ़थे। आप पुगली का? हाँ। का नाम हे कोटवार? ओखर सेवाराम नाम हे रे। सेवाराम मोर पक्का दोस्त हे कोटवार। हाँ? मोर जिगरी दोस्त। ओखर बिना? मैं नहीं सकों। तोर बिना? वो नहीं। राम दादा सालो। आज कहिले त कहिले बेटा दो। आइंदा साले अगर दोस्त हे कहिबे, हाँ। साले कुटी कुटी काट के, साले चटनी का पीस के, पूरा कुकुर के पिला ल खवाहूँ रे। नहीं कहूँ कोटवार दे। एक दिन स्कूल में फीस पटाय गे बेटा, फीस। हाँ, वो प्राइवेट कॉलेज हे कोटवार। गेट हे बंद। चपरासी बिल्कुल तैनात खड़े थे वहाँ। अउ खिड़की भंग भंग ले खुल्ला। ए, ऐसे नहीं हो सका। अउ उहे चलत रहे बेटा डेग। आप ठीक समय गिरे हो। काबर हमर देश के आजादी वर्षगांठ दिवस मनाए बर 15 अगस्त 26 जनवरी बर हर स्कूल कॉलेज, हर शासकीय भवन में नाच गान भाषण कविता चलथे, उस समय आप गए हो। उहे गाना चलत मोर जी अपन एक तरमा तरमा करे रे। का गाना हे कोटवार? बताओ। हाँ। तीरी में बला ले मोला। ये झन ला बला बे। का पढ़े हस साला? एमए फाइनल हे कोटवार। एमए? हाँ। बेटा पढ़े हस एमए, अउ साले कूदत हस ओमे रे। मुंह से बोल बे, मुंह से बोल साला। ए कोटवार। हैं? अरे भाई, दुनिया से मुंह से बोलथे, त का ये मुंह से नहीं बोल सकथे? मुंह से बोल बे। राजू। हाँ, गौंटिया। बेटा, आज संग में मैं कोटवार धर के आए हँव राजू, तोला बनाए बर आए हँव, बिगाड़े बर नहीं आए हँव राजू। हाँ, गौंटिया। तोला गीता से शादी करे परही। नहीं, गौंटिया। शादी में ज्यादा खर्चा आवत होही, साले बिहाव करवा ले ले रे। ऐसे क्या कमी ते नहीं बोल। गौंटिया दादा, मैं तो एक शर्त म शादी करे बर तैयार हँव गौंटिया दादा। आप मन मोर बाबूजी ल मारे हवा गौंटिया, जाके मोर बाबूजी ल माफी मांग लो। यदि आप ला मोर बाबूजी माफी दिही, तो मैं शादी करे बर तैयार हँव गौंटिया। ओतका खोजा साले पुक पुक, हाँ, हाँ। ले बता, आज मैं अपन आप में खुद असमर्थ हो गेंव। गरीबदास, जेन आगे पीछे तैं मैं होन गरीबदास, ओला तैं भुला जा। इही ल कहिथे, आज मैं अपन आप में कतका घमंड करत रहेंव। अरे कहत लगा मिर्चन गुठिया अइसे कहिके, आज मोर घमंड के घर खाली हो गे। घमंड करना चाही दाई ददा हो, आए जाए के, व्यवहार के, धन के घमंड साथ नहीं दे। इही ल कहिथे, धरम छोड़े में धन सिरागे। सब सिरागे। अउ सुन लव गा सुजान, राज रजौटी गढ़ किला, तोर हो जाही रे बिलान। तोर पाँव परत हँव गरीबदास। सुना, सुना, गाँव वाले मन हा, वादा कर रहे हँव समाज के बीच में, वाह रे गौंटिया, एक बेर गरीब के पाँव नइ परहूँ त कोटवार कहना छोड़ दूँ कहे। टूरी कारण नाक कटा तक गरीब के पाँव परत नहीं, कभू नहीं परत। ए कोटवार, हैं? तैं काय बोलथस गली पार निकल के? पूरा निकुल के न लाड़ू खाबो के बइठे देख ना, टुकुर टुकुर देखत। या। अरे भाई, वो चीज के बात नो हे जी। हाँ। ए हर बस्ती वाले मन कइसे इंसान हे भाई? हाँ। मानव तन के फर्ज यही होथे। जी, जी। कइसे होथे? हाँ। जेन दूसर के दुख ला दुख समझथे, समझथे। दूसर के सुख ला सुख समझथे, समझथे। वही मानव तन के गनती आथे भाई। सही बात। आज में रोटी खाए नइ बइठे हे, हमर घर के सुख दुख के आनंद लेथे, ये सुख के घड़ी आगे हे, यही मेर अच्छा बात हे। बिल्कुल बला टूरी ला। ले आओ गीता। ए, दुकान वाले भैया, हार दे। लगा भैया ताली। बोला भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।